अस्सलाम वालेकुम सर। अच्छा सर, मेरा पहला क्वेश्चन ये है कि जो ये कहा जा रहा है ना कि आप किसी को कोई बात कह रहे होते हैं, समझा रहे होते हैं, तो लोग डिफरेंट जगहों पे खड़े होते हैं, ज़ाहिर है उनको बात देर से समझ में आती है, या चले जो भी है अपने प्रोसेस की वजह से नहीं बात समझ में आई। अब 1 साल बाद, 2 साल बाद वो लोग इम्यूज होके या अपने एक्सपेरिमेंटेशन से, अपने तजुर्बात से वही बात रिपीट करके बिल्कुल ऐसे जैसे कोई एक नई रेवोल्यूशन हो गई है, और वो मुझे बता रहे हैं और टीच कर रहे हैं या बता रहे हैं, चले कम से कम। तो अब उस मोमेंट पे पहले मेरा रिस्पॉन्स मुझे अच्छा नहीं लगता था ये बात, और मैं ये कह दिया करती थी, मैं तो 2 साल से ये बात कह रही हूँ, मैं तो इतने साल से ये बात कह रही हूँ, तो तुम्हें अब पता चली, तुम अब ये कह रही हो, आप मुझे क्या बता रही हो। तो फिर मुझे ऐसा ऐसा अंदाजा हुआ कि ये कोई अच्छा रिस्पॉन्स नहीं है। आपसे भी मैंने सीखा कि ये हमें उस वक्त नहीं कहना चाहिए। लेकिन मैं इस अभी भी मुसलसल मेरे साथ ऐसा होता रहता है कि जब लोग अपने बच्चों के साथ तजुर्बात करके अब सीख रहे हैं, तो अब आके ये कहेंगे कि ऐसे हुआ है, वैसे हुआ है। मैं कुछ ज्यादा इसके ऊपर पॉजिटिव नहीं रह पाती, मैं अनकंफर्टेबल भी होती हूँ, पॉजिटिव भी नहीं रह पाती। पॉजिटिवली उस वक्त कंट्रीब्यूट करने का मेरा दिल भी नहीं चाह रहा होता, बल्कि अंदर से मेरा यही दिल चाह रहा होता। अब मैंने देखा है कि मैंने जरा चुप रहना शुरू कर दिया, बस चुप करके हल्की सी स्माइल दे के सुन ली, लेकिन मेरे अंदर की फीलिंग कुछ अच्छी कंफर्टेबल नहीं होती। तो इसके ऊपर मैंने क्रिटिकली रिफ्लेक्ट करने की कोशिश की है, लेकिन मैं इस बात को एक्सेप्ट नहीं कर पा रही कि मेरी बातों को तो निगेट किया गया था और अब मुझे एक्सपीरियंसेस सुनाए जा रहे हैं। तो मैं इस सिलसिले में क्या करूं? आप इस सिलसिले में मेरा ख्याल है कि एक काम करें कि ये देखें कि जो आप एक चीज़ पर एक किसी शख्स को किसी को कन्विंस करना चाह रही थी, वो उसका मकसद क्या था। क्या मकसद ये था कि वो आपको क्रेडिट दे, या मकसद ये था कि उसकी ज़िंदगी या उसके ज़रिए से दूसरों की ज़िंदगी बेहतर हो। और वो जो मकसद है, क्योंकि आपका जो काम था, जो आपने उनको बताने की कोशिश की, चाहे वो उस वक्त समझ में आई या नहीं आई, आपका काम पूरा हो गया। और अल्लाह ताला ने आपके लिए जो डीड्स लिखनी है वो लिख ली हैं। आपको उसका अजर ही मिल जाएगा, वो कभी ज़ाया नहीं होगा। जो चीज़ इम्पॉर्टेंट है वो ये कि दुनिया अगर नहीं क्रेडिट दे रही किसी भी वजह से, मिसाल के इसकी एक बड़ी इम्पॉर्टेंट बड़ी क्लियर वजह ये हो जाती है कई दफ़ा कि हम जिस वक्त मैं अपनी बेगम से बात करता हूँ, या मैं अपने अपनी बेटी से बात करता हूँ, तो वो उनको मेरी बात समझ में नहीं आती, लेकिन वो एक अच्छे स्पीकर को, जावेद साहब को सुन के उनको वही बात समझ में आ जाती है। तो मेरा मकसद असल में ये नहीं है कि वो मेरे से बात सुन के समझ लें। मेरा मकसद ये है कि वो किसी से ही बात सुन के सही बात समझ लें। अगर ये मकसद है, और यहाँ पर मैं डिस्टर्ब फील कर रहा हूँ अंदर से कि वाई आर दे नॉट एक्नॉलेजिंग, कि यही मैंने भी कहा था। तो इस डिस्टर्बेंस को, इसका जवाब अंदर से ही दे दें कि मकसद तो हल हो गया, मसला तो अचीव हो गया, यानी जो मकसद था मेरा वो तो मैंने अचीव कर लिया है। चाहे वो मेरे ज़रिए से हुआ है या अल्लाह ताला ने किसी और के ज़रिए से कराया है। देखिए, मैं टीचर से कहा करता था, व्हेन आई वाज वर्किंग विद टीचर्स, मैं उनसे कहा करता था कि आपको जिन बच्चों को समझाने में मुश्किल होती है ना, उनके साथ एक तजर्बा करके देखें कभी। वो तजर्बा ये करके देखें कि अपने अलावा किसी टीचर से पढ़वाएं, वही चीज़ पढ़वाएं। और 1, 2, 3 अगर नहीं समझ में आ रही है अभी भी, तो 4, 5 उनसे कहें कि और टीचर से भी सुने। किसी एक टीचर से हो सकता है समझ में आ जाए। द रीज़न इज़ नॉट दैट दैट टीचर इज़ गुड और बैड। द रीज़न इज़ बिकॉज़ टीचिंग और लर्निंग असल में एक इंटरैक्टिव प्रोसेस है, जिसमें कि आप एक बात कर रहे हैं और दूसरा आपके उन्हीं, वही जो हम कल देख रहे थे ना, मेंटल मॉडल्स के साथ सुन रहा है। उस बात की क्या इंटरप्रिटेशन करेगा, किस तरह से देखेगा, वो आप कंट्रोल नहीं कर सकते। आपने अच्छी बात करनी है, करते जाइए। लेकिन अगर उसको समझ में नहीं आ रही, तो दुआ करें कि अल्लाह ताला उसको किसी ऐसे बंदे से मिलवा दे जिससे उसको ये बात समझ में आ जाए। अगर आप ये इत्मीनान है कि बात ठीक है, और ज़ाहिर है कि ये इत्मीनान जो है ओवर कॉन्फिडेंस में नहीं बदलना चाहिए, तो आप इस चीज़ को बिल्कुल ही फरामोश कर दें कि ये मुझे इसके अंदर को मुझे क्रेडिट भी जाए, या लोग कहें कि भाई तुम्हारी ये बात ठीक थी, ना जाए। मेरा मकसद असल में लोगों तक बात पहुंचाना है, और उसके ज़रिए से उनकी इस्लाह में मदद करना है, जिधर मुझे अल्लाह मौका दे दे। अगर ये मौका मिल गया है और मेरे ज़रिए से नहीं मिला, किसी और के ज़रिए से मिल गया, तो अचीव हो गया। मकसद मेरा अचीव हो गया, आई शुड बी सेलिब्रेटिंग दैट।
میں بات واضح کر سکا ہوں جی؟ جی سر، لیکن اس میں تھوڑا سا مجھے نہیں سمجھ ہو رہا، یعنی یہ ہمت یا یہ کیپیسٹی میرے دل کے اندر نہیں پیدا ہو رہی۔ میں نے اپنے بارے میں سوچا تو مجھے بہت برا فیل ہوا کہ میں تو بڑی بات کر رہی ہوں کنٹریبیوشن کی تو کنٹریبیوشن تو ہوگی ہے، دین وائی ایم ناٹ فیلنگ گڈ؟ تو میرے اندر یہ کیوں نہیں آ رہی؟ اور مجھے لگا کہ میں تو خود ہی اس پرنسپل کی نفی کر رہی ہوں، میرا دل اندر سے اس کو نگیٹ کر رہا ہے، تو میرے اندر یہ کیپیسٹی پھر یہ تو ہے کہ میں زیادہ اللہ تعالیٰ کے حوالے سے اور آخرت کے حوالے سے زیادہ سوچتی، ابھی میں اس پروسیس میں ہی تھی، تو اس لحاظ سے سوچوں گی تو ہو جائے گا، لیکن میں اس کی کچھ اللہ تعالیٰ کے اللہ تعالیٰ کے اجر کو پانے سے پہلے بھی میں اس کو سمجھنا چاہ رہی تھی کہ مطلب یہ میرے کیوں اس کا نفی ہو رہی ہے میرے سے ہی نا، میں بڑے کہہ رہی ہوں کنٹریبیوٹ کریں کرنا چاہیے، اور پھر چینجنگ آپ کو اچھی لگتی ہے، لیکن اپنے قریبی لوگوں کی آپ میں یہی کہہ رہی تھی ان کی چینج میرے ہی تھرو ہو، یہ بہت غلط بات ہے، بہت ہی بری بات ہے، رائٹ رائٹ بٹ اب میں کیا کروں؟ نہیں، بہت غلط بات نہیں ہے، بہت غلط بات نہیں ہے، یہ آدمی کی خواہش ہونا یہ کوئی بری بات نہیں ہے، لیکن اس خواہش کو بار بار اپنے مقصد کو سامنے لائیں کہ میرا مقصد یہ نہیں ہے۔ وہ یہ اس دن پچھلے دنوں بات کر رہے تھے نا آصف صاحب اباؤٹ مارٹن لوتھر کنگ، اس کو ضرور دیکھیں، اس کی جو تاریخ ہے اس کے اندر دو ایسے لوگ ہیں کہ جن کا نام تک نہیں کوئی جانتا آنیسٹلی، اور وہ لوگ کمال درجے کی ان کی کنٹریبیوشنز ہیں، اینڈ دے نیور آسک فار اٹ کہ ہمیں کریڈٹ ملنا چاہیے یا کچھ، یا ہم بھی پبلک میں آئیں۔ یہ جو مارٹن لوتھر کنگ کی اسپیچ ہے، آئی ہیو اے ڈریم اسپیچ، اس کے بارے میں اس نے لکھا ہے ڈیوڈ بروکس نے کہ یہ اس نے رینڈولف نہیں لکھی تھی، بٹ نو بڈی نوز اباؤٹ اٹ، اس لیے کہ اسپیچ رائٹر ہی وہی تھا، ٹھیک ہے نا؟ تو یہ آپ اس یوں سمجھ لیں کہ مقصد ہے اس کا، وہ مقصد یہ ہے کہ ہم لوگوں کو یہ جو بلیک کمیونٹی ہے، کلرڈ امریکنز جو ہیں، یا یہ جو افریقن امریکن جن کو اب کہا جاتا ہے، یہ جو لوگ ہیں ان کو ایکول رائٹس ملیں، اس مقصد کے لیے بالکل کلیئر ہیں وہ، آپ بھی اس کے لیے بالکل کلیئر ہو جائیں، نہ ملے یعنی یوں سمجھ لیں کہ ہم ان فوجیوں میں سے ہو جائیں کہ جن کو موویز میں دکھاتے ہیں نا کہ بڑی فوج نکلی ہے، اس میں سے کچھ لوگ جو ہیں وہ پہلے ہی جھٹکے میں پہلے سین میں ہی مر جاتے ہیں، یعنی آپ سوچیں کہ واقعی کوئی جنگ ایسی ہو رہی ہے جس میں پہلے سین میں مر گئے ہیں، اور ان کا نام بھی نہیں، وہ شاید اس میں بھی ایکسٹراز میں ہی آئے گا پہلے سین میں مر جانے والوں کا، ٹھیک ہے، بیکاز دے نیور ہیڈ اے رول ان دا مووی۔ لیکن اگر اس طرح کے واقعی کوئی سین ہو زندگی میں تو اللہ تعالیٰ کے ہاں تو وہ پورا پورا اجر پا لیں گے نا۔ So let's be those people who are not known but who make their contributions in the best of spirits. یہ بیسیکلی میرا خیال ہے کہ یہ بڑی اچھی آرزو ہے، لیکن دو چیزیں ہیں جو اس کو اسٹرینگتھن کر دیتی ہیں جی، ایک مقصد کے ساتھ لگاؤ، اور دوسرا جو ہم لوگوں کو بہت بڑا ایڈوانٹیج ہے وہ ہے آخرت کا، اللہ تعالیٰ کے ساتھ لگاؤ، ان دونوں چیزوں سے اس میں مدد حاصل کریں اور انشاءاللہ آپ دیکھیں گے یو ول گیٹ آؤٹ آف اٹ۔